पति के मरण इनके डीजे रॉकी नीतीश कुमार जी मंगूरहिया देवरिया रोड मुजफ्फरपुर के तरफ से बहुत बहुत पुरस्कार जी हजार कि पति के मरण सुना पूजा एगो हमार लाइन सुन ली फिर ले ली का करब फोटो खींच के अपना बेडरूम में लगेबो हमार लगेबो तो कुछ काम नहीं जानता नहीं का तू ना रहबो घरवा तार मेहरारू हमारा के देख देख जिली एक और लगा के का करबो रह जा ले लो तार भाई हवे 30 के राखी बांध ली हो 30 अगस्त के राखी बनवा ली हो कतना तार निमन लागत फोटो आवा हां रहे दो अति सुंदर कि पति के मरण अरे होई सती जनी है सत भतरी में हरिया का जानी पति के मरण अरे होई सती जनी है सत भतरी में हरिया अरे का जानी मरदा के मरण अरे हई मरदा जनी है हई मौगा ही जड़वा का जानी पति परदेश और शर्मा जी कहलन पति परदेश पत्नी घर पर का दशा बाबा म्यूजिक वाह